तो फाइनली गाइस आज खेसारी भैया के वो गाना के पोस्टर रिलीज भइल जौने गाना के पोस्टर के नाम बा मीठा मीठा बथेला। उ गाना खेसारी वर्ल्ड म्यूजिक से आवत अटे और बहुत से लोग गाना के बारे में गलत भी बोलता। जैसे कि पवन सिंह के एगो गाना आइल है मीठा मीठा बथेला कमरिया हो, जौन गाना तो लोग बहुत सुनले हो, बहुत चलल भी बा। लेकिन बहुत से लोग इस पे कहता कि दोनों जन के मैचिंग कर टाइट हो तो ई चोरी के गाना हो सकेला। लेकिन अब गाना कल रिलीज हुई या परसों हुई कोनो पता नहीं के, लेकिन फिर भी आदमी कहता अपन अपन दिमाग लगा के कि चोरी के हुई। बिना सुनले केहू कही ना सकेला कि गाना के चोरी के बाटे, काहे कि पवन सिंह के गाना के टाइटल बाटे मीठा मीठा बथेला कमरिया और खेसारी लाल यादव के टाइटल बाटे मीठा मीठा बथेला। लोग का राय बा कमेंट में जरूर बताइए लो। और तो लोग बता दी कि ये गाना के राइटर बनन कृष्णा बेदर्दी, जो उनकी बहुत ही खतरनाक गाना लिखे ना और गौले बनन खेसारी लाल यादव। और एमे हीरोइन के जगह पे काम कइले बड़ी एक्ट्रेस रानी, जो उनकी बहुत ही बेस्ट काम करेली और उनकर तो लोग डांस भी पसंद आवला। तो पे तो लोग का कहल चाहता लो कमेंट में जरूर बताइए लो। और चैनल पे नया बार तो चैनल के सब्सक्राइब और वीडियो प्यार से लाइक जरूर करिए।